जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से। संगवारी हो, हमर साथ में है जीव, हमर संगवारी खरगोश सीटू। संगवारी हो, हर जीव ला अपन मया प्यार दे करो जितना हो सके। हर जीव कर प्यार करने वाला हर भारतवासी के संगवारी प्रकाश छत्तीसगढ़िया। आप मन देखत हो प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से। संगवारी हो, मया, प्यार, आशीर्वाद आप मन प्रकाश छत्तीसगढ़िया ल दे करो। और ओसने जैसे कि प्रकाश छत्तीसगढ़िया हा नशा से वांछित है संगवारी हो, ओसने आपो मन रहे करो, ताकि नशा से दूर रहे से बहुत सारी फायदा है संगवारी हो। शरीर स्ट्रांग रहिथे, मजबूत रहिथे और देश के प्रति हमेशा सेवा भावना जुड़े रहिथे, मतलब लगाव बने रहिथे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन बढ़िया से देश के सेवा कराओ, ताकि संगवारी हो, देश के सेवा में वो ताकत है जो आप मन ला वो सुकून है और वो आशीर्वाद मिलथे, जो संगवारी हो, लोगन मन अइसन आशीर्वाद पाए बर हर जगह तरसथे संगवारी हो। वो आशीर्वाद आप मन के थ्रू से मोला मिलत हे। मैं यही कामना करहूँ कि आप मन के आशीर्वाद, मया दुलार बने रही और प्रकाश छत्तीसगढ़िया ला हमर भारत देश ला आगे बढ़ाए के लिए हमेशा सपोर्ट करते रहो संगवारी हो। हमर देश में जैसे हमर जैसे विचारधारणा करने वाला अगर पैदा हो जाए संगवारी हो, दुनिया ल तो लड़वाए के लिए हर कोई खड़े हुए, मगर हमला लड़ना नहीं है, ना कोई ला क्षतिग्रस्त नुकसान पहुंचाना है संगवारी हो। हमला तो सब जीव, सब संगवारी मन ला मया और हमर भारत देश ला आगे बढ़ाना है संगवारी हो। यही हमर एक विचारधारणा रहिथे संगवारी हो। हर जीव करा मया करे करो और अलग-अलग वीडियो के माध्यम से आप मन ला दूसर-दूसर जीव से मुलाकात करवाहूँ वीडियो के माध्यम से संगवारी हो। अपन आशीर्वाद, मया दुलार देत रहिहो। तो ये हर खरगोश आप मन ला नेक्स्ट वीडियो में बता रहे हूँ मिट्ठू, और आप मन ला फिर दूसर जीव के साथ में। हर जीव मोर करा आथे संगवारी हो, बहुत मया करथे, मैं बहुत मया करथौं और अपन उहू मन महू ला आशीर्वाद देते रहिथे संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़, जय हिंद संगवारी हो। कमेंट करके बताओ कैसे लगिस खरगोश सीटू करा मुलाकात करके, तो आप मन कमेंट के थ्रू बताओ। जय हिंद।